लीडर टीवी में हिकु भेरो ॿीहर भलेकार असांजूं ॻाल्हियूं जगदीश कुमार आहूजा सां जारी आहिनि। जगदीश, हाणे तव्हां प्राइमरी किथे पढ़ियो? PV स्कूल लाड़काणो, उते ई हाणे असां घर जे पोयां स्कूल आहे PV स्कूल, ऐं उते ई असां हाणे सिंधुवास फाउंडेशन जे तरफ़ां, छो त प्राइमरीअ में कंप्यूटर टीचिंग न थिए, एजुकेशन नथी ॾिनी वञे, असां हुते इस्लाल आहूजा जे नाले सां जेको कंप्यूटर लैब भाउ जे नाले सां कंप्यूटर एजुकेशन खोलाई अथव? हा, कंप्यूटर लैब क़ाइमु कराई आहे। माना इहो ख़ैराती कमु आहे? हा, असांजे लाइ त ख़ैराती बि न आहे, जेको आहे दिलि जो कमु आहे, छो त असांजो पंहिंजो स्कूल आहे। हिन माना में त इन में तव्हां जेको बि ख़र्च कयो था उहो सरकार नथी भरे न? न, उहो त इस्लाल जे पुट ऐं असांजो जेको पुफाट आहे, ॿई अमेरिका में हूंदा आहिनि, उन्हनि उनजी फंडिंग कई आहे। ओके, उते घणा कंप्यूटर आहिनि? असां इनिशियल ॾिनासीं 5, हाणे उन्हनि ॿुधायो त ॾाढा स्टूडेंट ख़ुशि थिया आहिनि, असांजे टीचर्स जी बि ट्रेनिंग थी थिए, त हाणे असां नेक्स्ट मंथ वरी 5 ॿिया कंप्यूटर बि ॾींदासीं। फ़ाइदो छा थियो? त स्टूडेंट्स खे ॾाढो शौक़ु पैदा थियो आहे। प्राइमरी जॾियल हूंदो आहे न, असांखे उहो ॿुधाइनि पिया त जॾहिं बिजली न हली पई वञे उन पीरियड दौरान, त ॿार उहो चवनि पिया त अॼु असांजी क़िस्मत ख़राबु आहे, माना असांखे रुॻो थ्योरी पढ़ी पंहिंजी कंप्यूटर हलाइण जो मौक़ो न मिलंदो। त अॼु उहो ॾाढो इंट्रस्टेड आहे। शुक्र आहे डोनेशन ॾियणु त सवलो आहे, पर वरी उनखे रियल मेंटेन करे। त PV स्कूल जी जेका एडमिनिस्ट्रेशन आहे, हेड मास्टर हुजे या उते टीचर हुजे, हालांकि कंप्यूटर जो टीचर त अपॉइंटेड न आहे, उतां जे हिकिड़े टीचर कमिटमेंट सां थो पढ़ाए, अबड़ो आहे, मूंखां नालो ज़िन तां लही वियो आहे, ऐं मां पाण सॼी विज़िट कई, त जंहिंजे करे असां सॼी उन कारकर्दगी ॾिसी असां हुनखे उते बि ॾियण जो इरादो कयो आहे, त असां एक्सपांड बि कंदा। ऐं मुंहिंजो त आहे त गवर्नमेंट खे हक़ीक़तनि प्राइमरी स्कूलनि में बि कंप्यूटर लैब्स ॾियणु खपनि। 21 सदी में असांजा ॿार कंप्यूटर लिटरेट न थियनि, त इहो वॾो अलमियो आहे। अच्छा, हाणे पोइ प्राइमरी उते पढ़ियो, पोइ छा कयव? हाई स्कूल आयो? उन खां पोइ पायलट, उन खां पोइ पायलट खां पोइ डिग्री कॉलेज में। असल में वरी पोइ इहो त डिग्री कॉलेज में जीअं आयुमि त पोइ उते जेको आहे जसाफ जो मेंबर थियुमि। तव्हांखे कंहिं मुतासिर कयो? मां तव्हांखे ॿुधायां त मूंखे सॼो जेको घर जो माहौल ई हुयो, उन सॼे माहौल, प्रकाश त मेंटर हो, पर सॼे घर जो माहौल ई अहिड़ो हो। असां 5 दर्जे ताईं सॼो 12 अदब पढ़ी छॾियो होसीं, जंहिंमें शर्लॉक होम्स जो ख़ौफ़नाक कुतो, जासूसी किताब, त अजीब शादी, 12 किताब, गुलफुल, सॼो लिटरेचर पढ़ियो होसीं। 6 दर्जे खां त मां ॿुधायां त मुंहिंजे दिमाग़ में इहा ॻाल्हि वहिजी वई। मां जॾहिं प्रकाश आज़ादु थी आयो सखर जेल खां, त इन सॼे ते जॾहिं डिस्कस कयो त हीअ जेको माउ खे ॾुख थो पए अचे, हिन सॼे जो हल छा आहे? चई निज़ाम जी तब्दीली। माना हीउ सॼो निज़ाम ज़ालमान आहे, इंसान दोस्त निज़ाम हुजणु खपे, पर सिंध जीअं त ग़ुलाम आहे त आज़ादी बि हुजणु खपे। आज़ादी ऐं आज़ादु सिंध में इंसान दोस्त समाज जो आदर्श मूंखे प्रकाश खां मिलियो, ऐं मां 6 दर्जे खां इन आदर्श ते आहियां अॼु ॾींहं ताईं। पोइ तव्हां हीअ सभु लव स्टोरीज़ की पंहिंजो कुतनि ॿिलनि जूं कहाणियूं ऐं नंढनि ॿारनि जो अदब पढ़ंदा रहियो, इन में प्यार जी शादी जा की किताब तव्हांखे न मिलिया? ॿुधायो थो न, अजीब शादी मूंखे यादि आहे। अजीब शादी त हिकिड़े भाउ खे लॻी न? न, नावेल हो अजीब शादी, न, पर उहो त हिक खे लॻी न, ॿियनि भाउरनि इहो रस्तो न खयो। इहो रुॻो नसीब हिक जो ई हो। अलाह पहिरें चो नसीब हिक जो ई हो। अच्छा, हाणे तव्हां पायलट खां पोइ आयो डिग्री कॉलेज में, उते तव्हां जे सिंध स्टूडेंट फेडरेशन उर्फ जिसाफ में आया। हा, मां तव्हांखे हुन खां अॻु जी बि हिकिड़ी मज़ेदार ॿुधायां ॻाल्हि, त 6 दर्जे खां जीअं मूंखे अची वियो, त हाणे कम्यूनिज़म तहत हो त भई क्लास लेस सोसाइटी, होची मिना ॿिया 3 सभु पढ़ंदा हुआसीं, त बाबा हू पंहिंजा घर छॾे, माउ जेको आहे तबक़ाती। त मुंहिंजे दिमाग़ में इहो आयो त हाणे मूंखे पंहिंजो घर छॾे हारियुनि सां गॾु वञी रहणो आहे, पोइ वॾो इनकलाब आणणो आहे। त मां 8 दर्जे में टर्मिनल जा इम्तिहान ॾेई ख़त लिखी घर छॾे हलियो वियो हुउमि, त हाणे मां वञा थो आज़ादी वठणु। न, पोइ सलाह छो न कयव? सलाह पाड़ में हुई, रुॻो पाड़ सां। अच्छा। अंदर में ई 3 साल। इहो बि मूंखे यादि ईअं आहे जो अमड़ खां कंहिं जॾहिं पुछियो, मां 2 ॾींहंनि खां पोइ मोटी आयुमि, रुॻो ट्रेनुनि में सफ़र हुया उहो हिकिड़ो यूनिक हुयो। त अमड़ खां कंहिं पुछियो त पप्पू काॾे वियो आहे, तॾहिं मूंखे नंढे हूंदे पप्पू चवंदा, चई पप्पू सिंध आज़ादु कराइण वियो।
अच्छा त उहा जेका आई न माना आदर्श मुंहिंजे दिमाग़ में 6 दर्जे खां वेहिजी वियो। न पर तव्हां होचीमन माओ जी तंग जा किताब पढ़ी ऐं स्टोरी वरी प्रकाश ॿुधाईंदो ॾाढो मज़ेदार तरीक़े सां, यासिर अरफात जूं, या उन्हनि जी लाइफ हा लाइफ जूं, उन्हनि जा इनकलाबनि जूं। हाणे तव्हां घर छॾियो, हा उहो मां 2 ॾींहंनि में मोटी आयुसि। हाणे तव्हां घर जो छॾियो, लिखी वियो त मां वञा थो। हा हिकिड़े दोस्त हो मुंहिंजो गहरो चंदर, हा। उनखे ख़त ॾेई मां ट्रेन में चढ़ी पियुसि। ट्रेन में किथां हैदराबाद चढ़ियो? आई। काॾे वई? त मतिलबु हैदराबाद? कंहिं ॻोठ में लही पवंदो। हैदराबाद वई? पोइ बसि इहे 2 ॾींहं जो उहो वरी अलॻि दास्तान आहे। न उहो 2 छा ॾींहंनि कई जो मूंखे ॿुधाए। पोइ मतिलबु मूंखे कंफ्यूजन थी वियो त मां लहां किथे, कहिड़े ॻोठ वञा। ओके। पोइ मूंखे कुझु बि सम्झ में न आयो। सियारो त सियारो वियो मां कुझु हैदराबाद। रुपया गॾु करे वरिता हा। त वरी हाणे उहो ट्रेन में अची वेठुमि, वरी पोइ प्रकाश पढ़ंदो LMC आहे, मूंखे त ख़बर आहे त प्रकाश हाणे LMC कोन्हे। त वरी हुनजो दोस्त आहे डॉक्टर निर्मल दास, उहो हुनजो रूममेट हो। वरी शायदि उन दौर जा 50 रुपया मां उनखां वरिता आहिनि। वरी पोइ ॿी ट्रेन में चढ़ियो आहियां मीरपुर ख़ासि। वरी मीरपुर ख़ासि जे प्लेटफॉर्म तां वापसि आयो आहियां कोटड़ीअ खां वापसि लाड़काणे आयुमि त हू ट्रेस कंदा कंदा भाऊ सुदामो प्लेटफॉर्म ते बीठो, हुनखे इतला मिली चुको हो त हीउ ॿारु जेको आहे न अचे थो वापसि हिन ट्रेन में। पोइ उते हुन खणी भाकुर पातो। उहो भाकुर मूंखे फोटोजेनिकली यादि आहे। त ईअं थियो हुयो। हाणे 2 ॾींहंनि जो इहो तव्हां सिंध आज़ादी जो मज़ो बि वठी आया। हा 2 ॾींहंनि जो घर। हाणे पोइ छा डिग्री कॉलेज में उन छा खां पोइ कयो? मूंखे प्रकाश सम्झायो बाबा हीअ कम ईअं न थींदा आहिनि, उन लाइ हिकिड़ी पूरी सियासी पार्टीअ खे जॉइन कबो आहे, उन में वञिबो आहे, अञा तूं नंढो आहे। पोइ जॾहिं फस्ट ईयर थी त पोइ मां जेको आहे पंहिंजे भाउ राजकुमार खे चयो त GS जेके दोस्त सां मूंखे मिलाए, मां जसाब जो मेंबर थींदुमि। पोइ हुन खे शाहनवाज़ शेख सां मिलायो। पोइ वरी डिग्री कॉलेज जो उन वक़्तु जनरल सेक्रेटरी हो इनाम शेख, उन मुंहिंजो फार्म भरियो। इनाम जोशीलो? हा इनाम तॾहिं जोशीलो। हा उहो उन वक़्तु जनरल सेक्रेटरी डिग्री कॉलेज यूनिट जो, उन मुंहिंजो मेंबरशिप जो फार्म भरियो। शाहनवाज़ वरी जेको आहे उन वक़्तु चिंग संगति हा त उन में बि मूंखे शामिलु कयो ऐं गॾोगॾु जेको आहे। पर दिलचस्प ॻाल्हि आहे जीअं त मां अॻ में ई पढ़ियल हुयुमि चङो हाणे वई ऐं उन तस्वरनि खां त अवली मथे आहे न। हा मथे त मां तव्हांखे दिलचस्प ॻाल्हि ॿुधायां, अञा बाज़ाब्ता मेंबर थियण खां अॻु में ई जॾहिं शाहनवाज़ सां मुंहिंजा डिस्कशन थिया त उते हिकिड़ो सेल ठहियलु हो। GS जे अंदरि बि कम्युनिस्ट पार्टीअ वांगुरु उन वक़्तु हिकिड़ो सेल ठहियलु हो, जंहिंमें जेको आहे साईं GM सदका इंडिपेंडेंटली बि पॉलिसी मैटर ते डिस्कशन थींदो हो। हू उन सीक्रेट सेल में मूंखे वठी हलियो, जंहिंमें आरिसर बि हुयो, अताउल्ला उन्नड़ हुयो, अदीब हुयो, शाहनवाज़ शेख हो, असगर कुरैशी हुयो। माना चांडका जा स्टूडेंट्स, नज़रियाती स्टूडेंट्स ऐं डिग्री कॉलेज जा नज़रियाती स्टूडेंट्स ऐं GS मुआद जा। माना उन्हनि उहे पाण में वेही बि डिस्कस कंदा त हीअ शइ सही आहे या हीअ शइ ग़लति आहे। माना ब्लाइंड फॉलोइंग न ई जीअं ॿाहिरां तासिर आहिनि त को साईं GM जी ब्लाइंड फॉलोइंग हूंदी हुई, ईअं न हो असां वटि। मां मेंबर थियो त पहिरीं हुन मूंखे मेंबर जो सेल कयो आहे, जॾहिं त मां जसाब जो बि फार्म पोइ भरियो। त नज़रियाती माहौल हुयो उते, सुठो नज़रियाती माहौल हुयो। भला ॻाल्हि ॿुध, मूंखे त ख़बर न आहे या मुंहिंजे लाइ नई ॻाल्हि आहे। हिकिड़ो माण्हू जेको अञा स्टूडेंट विंग जो बि मेंबर कोन्हे, उनखे तव्हां इन पॉलिसी मेकिंग इदारे में वठी छो था वञो? उहो हुयो ई इनफॉर्मल, को पार्टीअ जो आर्गन कोन हो। माना हिकिड़ी कमेटी आहे। हा ऐं इनफॉर्मल। ठीकु आहे, इनाम आहे हिन में? हा इनाम आहे हिन में। अच्छा। हा उन खां पोइ त इनाम मूंखे मेंबर कयो। ओके। हिन जो जसाब जो उहो थियो ईअं जो इहो फ़ैसिलो शाहनवाज़ जो। मां मिलियुसि शाहनवाज़ सां तफ़सीली कचहरियूं थियूं त हिन ऐं मूंखे प्रकाश पूरी GS जी अॻ में ई ॾेई छॾी त भई GS में हिकिड़ा जेको आहे कम्युनिस्ट धड़ो रहियो आहे, जेको हाणे निकिरी वियो प्रोग्रेसिव GS अरबाब उहे निकिता। ऐं मां उन वक़्तु ऐं शाहनवाज़ शेख उन वक़्तु 77-78 जी ॻाल्हि। हा बिल्कुलु 77 जी। छो त 77 ऐं शाहनवाज़ उन वक़्तु डबल माइंड हो त मां प्रोग्रेसिव GS ॾे वञा या GS में ई रहां। माना उनजो प्रेशर आहे अरबाब साहब जो? हा उन वक़्तु हुयो, ताज़ो निकितो हो। त सम्झो त जीअं माना सोशलिस्ट ग्रुप निकिरी वियो अरबाब जो, त नओं सोशलिस्ट ग्रुप सम्झो त असां पइजी जोड़ियोसीं।
जंहिंमें मूंखे प्रकाश अॻ में ई ॿुधायो त आरी सर जस्ट लाइक नेहरू आहे, सोशलिस्ट न आहे, प्रो सोशलिस्ट आहे, तरक़ी पसंदि क़ौम परस्त आहे। ऐं हिकिड़ा आहिनि जेके प्योर नेशनलिस्ट आहिनि जिन खे अताला उन्हड़ पहिरीं रिप्रेज़ेंट कयो। त ईअं माना GSM जे अंदरि बि अलॻि ट्रेंड ऐं रुझान हुया। हाणे उनखे कीअं सम्झिजे त तव्हां डिग्री कॉलेज में दाख़िल थियो त तव्हांखे ॿुधायूं त असां सिंधू देश था ठाहियूं, हा हा न? हा हा अलहदगी प्रीडोमिनेंटली अलहदगी आहे, हा हा न? सिंधु देश हुए छा लाइ मां पढ़ी वरितो हो, पढ़ी वरितो आहे तव्हां। छो त असां त इहे लिटरेरी मां रहियासीं त असां ईअं त आया ई न आहियूं जज़्बाती तौरु। हाणे तव्हां सिंधू देश ठाहिण लाइ उनजी स्टूडेंट विंग में शामिलु थिया, ठीकु आहे। एसि ताईं तव्हांखे इहा ख़बर कान्हे त सिंधू देश जी लाइन दुरुस्त बि आहे या न? न असां त हुनखे सही पिए सम्झो ऐं न, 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 बाक़ाइदा न, लॉजिकली नथा ऐं सम्झो, नथा सम्झो। ॿुधाए इन हंध ते जेके ॿिया फ़लसफ़ा आहिनि उहे बि दुनिया में हलनि था, उहे बि पढ़िया हुआसीं। ठीकु। उन्हनि जे हूंदे तव्हां सम्झो था त हीअ अलहदगी वारो रस्तो असांजे दोस्तनि जेको ॿुधायो आहे इहो बहितरु आहे, ईअं थियो। हा बिल्कुलु। ऐं मां हुनखे अलहदगीअ वारो न चवंदो आहियां, मां हुनखे आज़ादीअ वारो रस्तो चवंदो आहियां। मूंखे इन पर पाकिस्तान त सिंध हिकिड़ो तारीख़ी वतन रहियो आहे, उनजी पूरी हिस्ट्रीअ जो मुतालियो कयो, उहो त ठीकु आहे, मार्क्सिज़म जो पूरो मुतालियो कयो। वरी कामरेड सोभो त हिकिड़ी ॻाल्हि हुनजी ॾाढी सुठी हूंदी, मार्क्सिस्ट तनक़ीद न कंदा आहिनि ऐं बर्दाश्त ई न कंदा आहिनि, पर कामरेड सोभो चवंदो त जेकॾहिं तव्हांखे कम्युनिज़म सम्झणो आहे त मार्क्सिज़म ते तनक़ीद ज़रूरु कयो, पढ़ो। ख़ासि तौर ते उहो मूंखे सजेस्ट कंदो हो त ट्राटस्कीअ खे बि ज़रूरु पढ़, रुॻो ही स्टालिनिस्ट जेके कम्युनिस्ट पार्टियूं आहिनि माना तनक़ीद पढ़ंदव त तव्हांजा ज़हन खुलंदा। त असांजो कम्युनिज़म ॾांहुं उन ॾांहुं बि एॾो डागमेटिस्टिक एटीट्यूड न हो कामरेड सोभे जे करे, थोरो खुलियल ज़हन हो। वेंदे रिलीजन्स में बि प्रकाश उहो माण्हू अचे मूंखे पहिरियों भेरो चए थो भाउ वॾे में वॾा फिलासफ़र ॿ रहिया आहिनि हिते, त तव्हांखे जेको आहे वेस्ट जा था ॿुधाया वञनि, पर महावीर ऐं गौतम बुद्ध मज़हबी अॻुवान न हुया, इहे फिलासफ़र आहे ऐं अथीस्ट फिलासफ़र हुया जिन खे पोइ मज़हबनि जो रंग मिलियो। त असां एक्रॉस द बोर्ड असांजी एजुकेशन प्रकाश तमामु सुठी कई ऐं कामरेड सोभो ईअं जेको आहे रिजिड कम्युनिस्ट कोन हुयो। असांखे भला प्रकाश जेकॾहिं चया त GSM में न वञ, कम्युनिस्ट पार्टीअ में वञ, त मां शायदि उन में हलियो वञा, असरु त उनजो वधीक हुयो। इंडिपेंडेंट थाट त मां चवंदुमि त मुंहिंजी स्वेत उन जे फाल खां पोइ शुरू थी आहे। असां कम्युनिज़म खे बि ईअं ई खयोंसीं जीअं असां अॻु ॿिया खणनि पिया, माना पर असां सिंधू देश जे हवाले सां इन ते आयासीं। असां आज़ादी पर्चो बि दाऊद कॉलेज मां कढंदा हुआसीं ऐं उन में असां ॿुधायांव थो असां लिखंदा हुआसीं असांजो जेको मक़सदु आहे उहो सोशलिस्ट सिंधू देश आहे। असां बाक़ाइदा इहा ॻाल्हि मां हीअं थो चवां त तव्हां भले आज़ादु वतन सम्झो सिंध खे ऐं सिंधू देश खे अलहदगी जो उहो न सम्झो, पर इहो त ॿिलीअ वांगुरु अखियूं बंदि करणु आहे न त पाकिस्तान जे जाग्राफी जे स्टेटस में सिंध हाणे जेका बि आहे उहा टिनि सूबनि सां गॾु आहे न। हाणे उहा धार थींदी या उहो धार थियण खां सवाइ आज़ादु वतन थींदो, उहो त न थींदो न। न न हीअ त रुॻो टर्म आहिनि न, कोई हुनखे अलहदगी पसंदि चए, कोई हुनखे आज़ादी पसंदि चए, ॻाल्हि त साॻी आहे। हा ॻाल्हि साॻी आहे, ठीकु आहे, ॻाल्हि साॻी आहे, माना पाकिस्तान में नथा रहूं। हा ऐं उहो जेको आहे मां अॼु बि चवंदो आहियां त तव्हां सभिनी खे न सिंधू देश ऐं छा लाइ बुक पढ़णु खपे, रुॻो नारेबाज़ीअ ते न वञणु खपे। ठीकु आहे, त उन में लॉजिक्स आहिनि, भले त कोई हुनखे काउंटर करे। ऐं बल्कि मुंहिंजी त हिकिड़ी बि दावा आहे त अॼु ॾींहं ताईं सिंधू देश छो ऐं छा लाइ जो मुदलल जवाबी किताब अॼु ॾींहं ताईं न आयो आहे। मूं वटि त मुंहिंजे नज़र मां को तफ़सीली मज़मून बि न गुज़रियो आहे। ऐं ॿियो उन वक़्तु नज़रियाती माहौल हो, पली जो हुयो, डॉक्टर अरबाब हुयो, कम्युनिस्ट पार्टी ऐं ॾाढा नज़रियाती दलील ऐं बहस थींदा हुआ। मोड ऑफ प्रोडक्शन खां वठी पॉलिटिकल सिचुएशन ताईं, लिबिया में छा थो थिए, फ़लस्तीन में छा थो थिए, इवन असांजो इन ते डिबेट हलंदी त इहा जेको आहे यूटोपिया त कोन्हे सिंध जी आज़ादी कीअं मिलंदी, माना उन ते पूरी लॉजिक हूंदी त ॿ ब्लाक आहिनि, कम्युनिस्ट ब्लाक क़ौमी आज़ादी तहरीकुनि जो भरिजलु आहे। त
ऐं हेॾां ही पावर बैलेंस थींदो। 90 खां पोइ इहो सुवाल पैदा थियो जॾहिं सोवियत यूनियन टुटो त हाणे सुवाल जीअं त मां पाण जेको आहे इंटेलेक्चुअल इनपुट ॾियण वारनि माण्हुनि मां हुउसि त इहो सुवाल पैदा थियो त हाणे त पावर बैलेंस टुटी वियो, हलो सोशलिज़म त हुयो, सिंध आज़ादु थींदी त पोइ लागू कंदासीं या अॼु उनजी तरबियत था कयूं। पर सिंध आज़ादी कीअं थींदी उनजो जेको लॉजिकल मंतकी रेशनल जेका बि असां वटि हिकमत अमली उहा ख़तमु थी वई। त हाणे पावर बैलेंस टुटी वियो, हाणे कीअं सिंध आज़ादु थींदी। पढ़ियो ठीकु, छा पढ़ियो? उन खां पोइ जेको आहे इंजीनियरिंग पढ़ियो, दाऊद इंजीनियरिंग कॉलेज में दाख़िला थी कराचीअ में। दाख़िला। हिते सॼो असां GSN तहरीक जा बुनियाद बि विधासीं, जसाफ़ जा, असगर कुरैशी जी तमामु क़यादत में। बुनियाद विधा। मूंखां हिकिड़ो साल अॻु में असगर कुरैशी आयो, छो त हिते कराची में हुया ई कोन, उन सॼो माना बुनियाद विधो। पोइ असां 15-20 मेंबर हुआसीं। नेक्स्ट ईयर ते मां बि अची वियुमि। बानीकार खे मां चवंदुमि त असगर कुरैशी आहे। ठीकु आहे, उनजी फाउंडेशन टीम में असां त हुयासीं। डिग्री कॉलेज जेको लाड़काण आहे उनजी तालीमी जेका हैसियत आहे उहा तव्हांजे करे वधी या घटी? इहो हिकिड़ो सुवालु आहे त मां सॼी जेको आहे एजुकेशन ते लिखियो बि आहे। न, तव्हां मूंखे तोड़ ॿुधायो त उन दौर जो। हा, त सतार मौर्य बि हो, अहमद अली सुमरो बि हो। हा, मां आयुमि त सतार मौर्य जेल में हो। हा। इहो केस थियो प्रिंसिपल जे मर्डर वारो, शबीउल हसन ज़ैदी वारो। बिल्कुलु। ऐं इहा सम्झो त तबाही ही, बिल्कुलु असां हुनखे ईअं ई खयो आहे। पर उन वक़्तु हिकिड़ी शइ इहा आई त तालीम जो मयार जेकी सियासत आई पए। सम्झो मां ई आहियां मैट्रिक ताईं पोज़ीशन होल्डर हुउमि। फस्ट ईयर में मूंखे यादि आहे त मां केमिस्ट्री जो पेपर पढ़ियो जो न हो, कापी कई त कापी बि न कई, पर केमिस्ट्रीअ जो पेपर में सम्झो त मां ड्रॉप करे निकितुमि। त मां कॉलेज खां घर ताईं रोअंदो आयो आहियां। त मां हेॾो पियो। ऐं वरी पोइ मूंखे हिकिड़ो ॿियो तासिर पियो त यार हे त नालो थींदो त मां GSN में आयुमि त माना मुंहिंजो खानो ख़राबु थी वियो। पोइ मां महिनत करे वरी पोइ एतिरो कयो जीअं इंजीनियरिंग में सिलेक्शन थी वञे। न त भई ओवरऑल मयार तालीम जो ज़ाहिर आहे तालीम ॾांहुं रुझान घटियो पए सियासत जे करे। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि हुई, जेकॾहिं असां तालीमी किताब न पिया पढ़ूं त सियासी किताब पढ़ूं बि पिया, पढ़ायूं बि पिया। अॼु वांगुरु न थियो त पोइ असांजो तालीमी मयार बि सरकारी अदारनि जो ख़तमु थी वियो ऐं जेको आहे सियासी मयार बि न रहियो। न, हिकिड़ो सॼो सारो इल्ज़ाम आहे पॉलिटिकल ग्रुप्स ते। बिल्कुलु, उन में हक़ीक़त आहे हिकु हद ताईं, मञणु खपे। इहो छा पिया कनि? ॾिसो, इहा सॼी जॾहिं तव्हांखे इहा सॼी तरबियत मिली वई कम्युनिस्ट पार्टीअ खे, त बाबा छॾियो तालीम खे, तव्हांखे कम्युनिस्ट इनकलाब आणो आहे। देशयुनि खे इहा त बाबा तव्हांखे सिंध आज़ादु करणी आहे, पढ़णो अथव त सियासी किताब पढ़ो, छॾियो तालीम। इहो जनरल सॼो ट्रेंड हो। न, मां त चवां त इहो फ़लसफ़ो, इहा तरबियत ऐं लीडर सभु ऐं उहे दलील वारा जान जेके ॿुधायो था तव्हां, त नतीजे में त असांखे इहो पियो मिलियो न। न, मां हिनखे ॾिसो, इहो तव्हां अॼु खे था ॾिसो, मुंहिंजे नज़र में 91 खां अॻु जी दुनिया। अॼु त असां ऑब्ज़र्वेशन हा, ऑब्ज़र्वेशन कंदव। पर हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे न, सॼे इवोल्यूशन में इहो ॾिसबो आहे त हिकिड़ी ब्रेकिंग पॉइंट अची वई 91 में जॾहिं सोवियत यूनियन टुटी वियो। त तव्हांजा आज़ादीअ जा, तव्हांजा जेको आहे इनकलाबनि जा, तव्हांजा कम्युनिज़म जूं सॼियूं फिलासफ़ियूं ब्रेक थी वयूं। 89 खां पूरियूं थी वई। त हिकिड़ो डी जनरेशन जो माहौल पैदा थियो। न, अवल हाणे न, अवल एतिरी कान रही। सर, मुंहिंजी अर्ज़ु ॿुधो न। जेकॾहिं तव्हांजो सोवियत यूनियन न टुटे हा, सही, अफ़गान इनकलाब त कम्युनिस्ट त ख़ुशि आहे त बसि मास्को दर ते अची पुॻो आहे। त उन वक़्तु असांजो जेको उहो ट्रेंड हो उहो असांजो न हो या सिंध जो। इहो सॼी दुनिया जे कम्युनिस्ट इनकलाबी हुजनि या आज़ादी पसंदि इनकलाबी आहे, सॼी दुनिया जे अंदरि इहो यूनिवर्सल ट्रेंड हो। त इन जे करे मां हिन में जेको आहे क़ौमी आज़ादी अॻवाननि या कम्युनिस्ट अॻवाननि खे को बि ॾोह नथो ॾियां। त तव्हां हिकिड़ी ग़लति ॿिए दौर जे हिसाब सां पहिरें दौर जी भेट नथा करे सघो। असां सियासी तरबियत कई। जगदीश साहब उन दौर में अवा जेका बि सियासी तरबियत कई आहे, ठीकु आहे, उन सियासी तरबियत जो को फ़सुलु हूंदो न। हिकु जेका बि तव्हां गुंडागर्दी कई आहे, उन गुंडागर्दी जा के नतीजा हूंदा न। जेके बि तव्हां पढ़ियल छोकिरा दर्सी तौरु पंहिंजे टेक्स्ट बुक्स में फर्स्ट क्लास हुजनि,
उन जा नतीजा हूंदा न। बिल्कुलु मां त चवां पॉलिटिकल ग्रुप्स उन्हनि सभिनी नतीजा एवरेज में तबाही ॾिनी आहे या तरक़ी ॾिनी आहे? मुंहिंजे नज़र में पॉलिटिकली उन्हनि तमामु वॾी तरक़ी ॾिनी। अॼु बि जेको सॼो समाज आहे, तव्हां समेत सभु जेके सियासत में सहाफ़त में आया 91 में, उहे उन्हनि सियासी स्टडी सर्कलनि जी पैदावार आहिनि। असांजो सॼो सियासी शऊर उतां खां जनम थो वठे। बाक़ी थोरियूं गुंडागर्दियूं थियूं जमायत इस्लामी सां, भला कराची में हाणे इन जा जेको GSN जे अंदरि क्रिमिनल फैक्टर आहे न, इन जा बि 2 फैक्टर असां ॾिठासीं, हिकिड़ो पॉज़िटिव हिकिड़ो नेगेटिव। भला जॾहिं जेको आहे LMC में NSO थी ठहे त तव्हांखे मां ॿुधायां थो, कराची में जॾहिं असांजो जमायत इस्लामी सां जहिड़ो थो थिए त असांखे उहो ई मिलिटेंट फैक्टर वरी कम पियो अचे पियो। वरी उन्हनि ताक़त खे मिसयूज़ बि कयो, जॾहिं सिंधी शागिर्दनि खे लुटणु शुरू कयो, उन्हनि खे चोरियूं हक़ ॾिनियूं, त इहे 2 पासा रहिया। पर ओवरऑल जेकॾहिं तव्हां सॼी सिंध जे माहौल खे भेट कयो, इन्हनि 2 ॾहाकनि खे मां चवंदो आहियां 60, 70, 80 जा ॾहाका असांजा गोल्डन पीरियड आहे, जंहिंमें असांजी जेकॾहिं तालीमी अदारनि में निसाबी तालीम घटी बि सही, त असांजी सियासी तालीम इन नहज ते पहुती आहे जो अॼु बि सॼे पाकिस्तान जे अंदरि पोइ मज़हबी इंतिहा पसंदीअ जनम वरितो। सिंध में एॾो वैक्यूम पैदा हूंदे बि मज़हबी क़वतूं वधियूं आहिनि, पर हीउ तव्हां असांजो करेक्टर आहे। अॼु बि तव्हां सहाफ़त जे ज़रिए, असां सियासत जे ज़रिए अॼु बि इन मशल खे खणी आया आहियूं त सिंध में असां इंतिहा पसंदीअ खे लीडिंग रोल थियणु न ॾिनो आहे। त इहो तव्हांजो असांजो अॼु बि क्रेडिट आहे जेको माण्हुनि खे नज़र नथो अचे। मां हिकिड़ी साईं खां पोइ हिन ॻाल्हि खे वरी अॻिते थो वधायां त दुनिया जे अंदरि जेके बि क़ौमूं तरक़ी थियूं कनि, तालीम उन जे लाइ कहिड़ी क़िस्म जी ख़ुराक आहे या तबाही आहे, उन ते पाण ॻाल्हायूं हिकिड़ी नंढड़ी साई खां। ठीकु नाज़रीन, असांजूं ॻाल्हियूं मिस्टर जगदेश आहूजा सां जारी आहिनि। जगदेश ख़ैर सां GSN स्टूडेंट फेडरेशन में डिग्री कॉलेज में दाख़िल थियो ऐं उन खां पोइ हुन कुझु पढ़ियो ऐं कुझु ख़्यालु करे वरी एतिरियूं मार्कूं खयूं जो प्री इंजीनियरिंग में हू इंजीनियरिंग जी दाख़िला में आयो ऐं कराची में दाऊद इंजीनियरिंग कॉलेज में हू दाख़िल थियो। इते 1980 ऐं 81 जो दौरु जेको आहे जनरल ज़िया अची वियो आहे ऐं उनजो दौरु शुरू आहे। उनजे दौर में हाणे कराची में रहण दौरान जनाब जगदेश खां पुछंदासीं त पोइ छा थियो। असां सां गॾु रहिजो।